मोर घर म लाइन गे हे दादा, पड़ोसी मन घर। वीकेंड पे चल देखहूं टीवी लाइन होही तब। रानी, करथस बहिनी? अरे पूजा, तैं आ ना बइठ, एक भूत वाला पिक्चर देखत हंव, बइठ। ओ, का कहिथे, तेन पिक्चर लगा बहिनी, का कहिथे, बिकिल पिक्चर। हाँ, महू देखत रहेंव, ओही ला विज्ञापन आइस त एमा लगा ले ना, बइठ, आही त लगाहूं। बइठ, खुद एमा बइठन दे बुआ ला। ए दई, बिचारी भूतनीन गिर गे यार, अथाक ला। लागिस होही ना? त नइ लागी? भैया, वो आगे होही, ओमा लेघा रात के डर रथे, भूत वाला नइ देखा। डर रथे। ये चल, चलन दे। पूजा, लास्ट गोल बचे, मार पाही धन नहीं ते। ये जीत गे, जीत गे, जीत गे, जीत गे, जीत गे। मस्त रिहिस बहिनी पिक्चर ह। गए, अब खतम, अब पिक्चर खतम होगे। टीवी बंद कर देथन, तब गोठियाबो, ठीक हे? बंद करके आथंव टीवी। खेती खार निंदा गे बहिनी? नहीं निंदाय बहिनी, अभी धान म तो अभी छोटे छोटे, अभी बियासी नहीं होय अब। अगले महीना से मस्त त्योहार वहार भी आवत हे, खेत खार के काम ला जल्दी खतम करके मस्त तीजा पोरा जाना हे मोला। कब, काय काय तिहार हे बहिनी? बहुत जान। अरे, 3 या 4 तारीख, अभी अगस्त महीना में ना, 3 या 4 तारीख को हरेली हे। हाँ। फिर 19 अगस्त को रक्षाबंधन हे। हाँ। फिर वही रक्षाबंधन के 15 दिन बाद तीजा पोरा हे, त तीजा पोरा बर अम्मा बाबू घर नहीं जाबो? हाँ। त काय काय बनाथो तुमन तीजा पोरा म पर? अब्बड़ अकन रोटी बनाथन। काय काय? अइरसा, गुजिया, पूड़ी, भजिया। त तुमन नहीं बनाओ? हमन कहाँ बहिनी, हमन ठेठरी बस ला बनाथन। अरे, ठेठरी हमन नहीं खावन उस धान। त कहाँ बहिनी, बड़े आदमी, हम कहाँ गरीब आदमी, ठेठरी ल खा के कर लेथन। बस ना, ठेठरी उठरी हमन नहीं बनानो, हमन मस्त पनीर, मटर पनीर, पूरी उरी हमन मस्त बनाथन। तुंहर कस हमन ठेठरी उठरी नहीं खान दादा। तब काय करबे बहिनी? ले चल, महू बर्तन वर्तन धोहूं, ठीक हे, शाम होगे, खाना वाना जल्दी खतम होगे, बहुत अच्छा लगिस पिक्चर। ले, हाँ, ठीक। अउ आबे बैठे ला। हाँ। हाँ, ले जा।